सुन न कड़मड़वा भाई। हाँ, बता न भाई। हमर मोहल्ला में एक गजब के माल आए पगली। सही में? हाँ। वो हे भूरी भूरी हवय, तेही टूरी ल कहत हस? हाँ, वोइच हरे। अबे, वो तोर भाभी हे, वो मोर सेटिंग हे। वोइच ला त मैं पटाए बर 2 दिन अरे, ओकर ऊपर नजर मत लगाबे, वो मोर सेटिंग हे। वो मोर सेटिंग हे। कोन हा? वो मोर सेटिंग हे, वो हा। वो मोर सेटिंग हे, वो नजर लगाबे ना, सोच ले रहिबे। ओला। ओला मैं हाँ। अरे, तुमन मत मारो रे। पटाए, तुमन पढ़े लिखे ला हबे। हमन माल पटाए आए हन। रुक, गुरुजी ल बताहां तैं माल पटाए आए। तोला इतना गुरुजी ल मत बताबे भाई, तोर अरे, स्कूल में पढ़े लिखे ला, गुरुजी ल मत बताबे भाई। स्कूल में पढ़े लिखे ला, चल, नहीं बताओ, चल, पढ़े लिखे ला। चल, चुप, चल। माल पानी के बारे में बता दे। नहीं बता भाई, नहीं, नहीं, कसम भाई। नहीं पटान भाई, अब नहीं पटान। ले, बैठ चुपचाप। हाँ, वो सब ला छोड़ दे। वो मोर माल ला मत छेड़ा भाई, मैं बता दे। मत छेड़ बे। ए, मोर माल ला मत छेड़ बे। भाई, देख। अरे, 10 बज गे यार, मोला पढ़ाए जाना रहिसे, लेट होवत हे, मैं निकलत हंव मैं अपन एहे साइकिल में। ए, साइकिल में ब्रेक फेल हो गे यार। आज स्कूल में जाहां टूरा मन ला का जवाब दूं यार, अपन छात्र मन ला। ए, पढ़ाई लिखाई, पढ़ाना लिखाना बहुत एक कन के काम नहीं रहा है। लड़का मन समझे नहीं मोर बात ला। चलत हंव। गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। हाँ। बैठा, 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 बैठा। धन्यवाद गुरुजी। धनिया खाए गुरुजी। कैसे इतना टाइम कर दे गुरुजी? गे रहेंव रस्ता मा। हाँ, लागिस कुल्ला हे गुरुजी। मोर पैर ह फ्रैक्चर खा गिस यार। हाँ। डॉक्टर नहीं चल देते गुरुजी। हाँ, लइका हवा, आज मैं तोहार हाजिरी बुलात हंव, सब अपन अपन हाजिरी बोलिहा अपन नाम से। हाँ, सर। बुलाहा मत। मटाना चाटी। यस सर। हाँ, हाँ, बढ़िया दिखत हे। हाँ सर, मैं तो रोजे दिखथों। मटाना चाटी अइसा नहीं दिखत नहीं हे। बैठ, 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 बात कर सर। बड़ा मटाना चाटी बने ले। मिर्चा चटनी। ए दे तो बैठे हंव गुरुजी, तोर आँखी कान फूट गे का, नहीं दिखत हंव का? ए, सही में मोर आँखी फूट गे हे, तो लगत हे। वइसने लगत। खड़ा, खड़ा। देखा हाथ ला तो। ए दाई वो। बड़ा अइसे हे बने ला, मिर्चा चटनी बने ला। बैठ, बात करल कर बढ़िया। हाँ, गोबर चोता। कौन हे? गुड मॉर्निंग सर। बहुत बढ़िया दिखत हे यार। ए, हनी सिंह असन दिखत हे, भारी सुघर यार। हाँ, मैं हनी सिंह के फैन हूँ। हाँ, बैठ, बैठ, बैठ। बहुत फैशन मारत हे, देखा सुना। हाँ। बीड़ू। आए हंव गुरुजी। तो रे, एकदम से तो दिखे में देवानंद असन दिखत हे। हाँ सर। हाँ, बैठ, बैठ, बैठ। बहुत साइंटिस्ट हो गे, बहुत ज्ञानवान। जलटू राम। आए हंव गुरुजी। हाँ, हाँ, हाँ। जलटू राम तो दिखत हे एकदम कुछ धरे नहीं हे, कॉपी पुस्तक धरे आत नहीं स्कूल, अब पढ़े आ जात हे। बैठ। चिरपोटी। ये देथव सर आघूच म, त कैसे करथस? हाँ, त मैं ह तोर नमस्ते करांव, ए मेर हाथ त। ले, मोरो तरी गलती हो गे सर, माफ। गुरुजी, मैं हरंव धन तैं हरस। बैठ। नहीं हरस तो सर, ले बैठ, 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 तहीं हरस गुरुजी हमर। हाँ, तहीं हमला ज्ञान देबे। बैठ। कड़मड़ुआ राम। आए हंव सर। ए दादा। आए हंव। तो सलमान खान फेल हो जी, तैसा दिखत। सर, मोर सामने में सब हीरो फेल हे। बैठ, बैठ, बैठ। बहुत हो गे तोर फैशन। हीरो सर, हीरो। हाँ। हाँ। लइका हवा, तुमन के भविष्य के बारे में मैं जानकारी लेना चाहत हंव। का का बनिहा तेला बताहा ना अपन भविष्य में। हाँ गुरुजी। हाँ। हाँ गुरुजी, हाँ। हाँ, कड़मड़ुआ राम। हाँ गुरुजी। त का बनबे भविष्य में बड़ा होके? मैं ह अमलेश नागेश बनहूँ सर। अइसे? हाँ। कॉमेडी करे ला आथे तोला? हाँ सर। बहुत सम्मान के बात हे। मैं तो सम्मान देथंव। धन्यवाद गुरुजी। सक्सेस होबे तैं। हाँ। बैठ। का नाम हे? मिर्चा चटनी। हाँ सर। खड़ा हो तो। तैं का बनबे बड़ा होके? डौका बनहूँ सर, डौका। डौका बनबे तैं? काकर डौका रे? अपन डौकी के डौका बनहूँ सर। तोर शादी होगे? नहीं होए सर। हैं? नहीं होए। त फिर कैसे डौका बनबे तैं? ए, ऐसे ही बन जाहूँ सर, वो अपन डौकी लाहूँ तब तो डौका बनहूँ सर। लगथे तोर बिहाव जल्दी होही, पहले पढ़ाई कर मन लगा के, बैठ, बहुत देखत हँव तोर ज्ञान ला। हाँ। रोक तो भाई कनी। खड़ा हो तो। ए दे सर। तैं का बनबे बड़ा होके? गुंडा। गुंडा बनबे? हाँ। बॉडी वॉडी हे तोर पास? जिम जाथँव सर रोज के। जिम जाथस? त तोर कैसे लगथे भाई? सिक्स पैक बना तो ही दिखत। हाँ सर, ये हाँ, हाँ, बैठ, भारी बैठ। सिक्स पैक आगे गुरुजी, बहुत आगे बढ़बे तैं, हाँ, बॉडी बिल्डर। हाँ, बैठ। हाँ, ले ना सर। एकर शरीर ला देखत हस गुरुजी। हाँ। झोलटू, कोन हे? झोलटू। Yes sir. तैं का बनबे बड़ा होके? पकलू पचासी सर। पकलू पचासी? हाँ सर। तोला आथे एक्टिंग करे ला? आथे सर। हाँ। हाँ, एक्टिंग करे जाथों मैं। हाँ, दिखत हे, अच्छा कॉमेडी करबे, हाँ। ठीक मोर आशीर्वाद हे। हाँ सर। हाँ, बढ़बे आगे। हाँ। ठीक सर। बैठ। हाँ। बीड़ू। हाँ सर। तैं का बनबे बड़ा होके? मैं ढोल ढोल बनहूँ सर। ढोल ढोल? हाँ। चड्डा पहन के घूमबे तैं गाँव हाँ सर, ये दे पहिने हँव सर, देख ना ये दे। अच्छा हे, नारा वाला चड्डा। हाँ सर, ये दे नारा तको हे। लजाबे थोड़े? नहीं लजाँव सर। हाँ, त बढ़िया हे, कॉमेडी में अव्वल होबे तैं। हाँ सर। हाँ, अवश्य तोर वीडियो ह सुपर हिट होही भाई। हाँ सर। बैठ, बैठ। हाँ। गोबर चोता, खड़ा हो तो। हाँ सर। का बनबे तैं ह? मैं हनी सिंह बनहूँ सर। हनी सिंह? हाँ। डांस करे ला आथे तोला? हाँ। गाना गाए ला आथे? हाँ। के झन लड़की पटाए हस? एक झन। पढ़े आथस तब लड़की पटा जाथस। हाँ। हाँ, बैठ। ऐसा। अच्छा। हाँ। मटारा चाटी। हाँ सर। हाँ, खड़ा हो गया सर। तैं का बनबे यार? मैं किसान बनहूँ सर, किसान। दा, मोर दिल खुश होगे। कल आबे तैं ह धोती गमछा पहिन के मोर खेत में स्प्रेयर मारे ला। हाँ सर। रोज के 200 बनी दूहूँ। हाँ, हाँ। खुश रहिबे ना? हाँ सर, ठीक हे। हाँ, बढ़िया, ठीक हे त, मस्त सोच हे तोरा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा। ठीक हे। का हुआ, मैं तुम्हारा गिनती पढ़ावत हँव। बढ़िया, 1 से लेके 100 तक गिनती सुना। हाँ, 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 गुरुजी, हाँ, गुरुजी। 1 पर 1 11। लकड़ी का हाँ, हाँ, हाँ। क्या बढ़िया ज्ञान है। हाँ, मस्त ज्ञान। 1 पर 2 12। भैया लगे प्यारा। हाँ, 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 भैया लगे प्यारा। वाह, क्या गिनती है यार। 1 पर 3 13। केरा फरे केरा। हाँ, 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 बहुत फरे तुम्हार बारी में केरा। मोर घर म हवय सर। हाँ, हाँ, सर। जाबो सर ओकर घर म खाए ला केरा। ओ। 1 पर 4 14। साहेब बैठो हौदा। दादा। 1 पर 5 15। रोज की चंदा। आहा, बहुत आंसू आ गे तुम्हारे है। सही गुरुजी, फिर तो तोर आंसू नहीं दिखत। पाढ़ा ल भुला गेस गुरुजी। सही मा? हाँ। अच्छा, हाँ, सही में ले चल भुला गे रहे। हाँ। हाँ, तो पढ़ा तो। हाँ, ले पढ़ा गुरुजी। 1 पर 6 16। दे दे भैया मोला। हाँ, का देवँव तुमन ला भाई? खाई हुआ दे ना सर। खाई देन सर, खा लेबो सर। भूख लगा सर, बहुत टाइम हो गया हमन ला बैठे। अच्छा। हाँ। 17। खा कुकुर के कतरा। ऐसे पढ़ाथे कुछ और, बोलथे कुछ और। हाँ, गुरुजी, हाँ, इसमें नहीं जाना सर, नहीं जाना गुरुजी। हाँ, ऐसे तुमन बहुत ईमानदार छात्र हो। हाँ, हाँ, मना उसने नहीं। अच्छा पढ़िया हो। हाँ, गुरुजी। बढ़िया तो साइंटिस्ट बनिया हो। हाँ। ठीक है, अच्छा गुरुजी। 1 पर 8 18। तोर बहनी ले दे सारा सर। विद्यार्थी के देखे मोर ना हालत खराब हो जाथे ते। पता नहीं एकर भविष्य के का हाल होही ते ह। कतका बढ़िया पढ़ाथँव ते मन ह आने ताने पढ़थे, दिमाग खराब हो जाथे। हाँ तो लइका हवा, हाँ, कोई मन दिखत हे ईमानदार। हाँ, बता। हाँ, मैं आगू गिनती पढ़िया, हाँ। हाँ, मार खाए के नौबत मत आवे। बढ़िया पढ़िया। नहीं करा गुरुजी हमें। 1 पर 9 19। दूध दुहा तो भैंस। वाह, वाह, बहुत बढ़िया व्यवसाय है तोहार। ऐसने व्यवसाय करिए पढ़ लिख के। हाँ। हाँ। हाँ, गुरुजी। दो सुनम 20। मोर खिस्सा पूर गे। वाह, सम्मान के लायक हवा तुमन छात्र मन। आगे भविष्य में तुमन अउ आगे जाहा, हवाई जहाज से भी अउ ज्यादा तेज उड़ाहा, मोर आशीर्वाद हे। धन्यवाद गुरुजी। धन्यवाद गुरुजी। हाँ गुरुजी। जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। हमन पढ़ाई लिखाई के बारे में वीडियो बनाए रहेन, हंसी मजाक के साथ साथ कुछ शिक्षा दे बर कुछ कुछ कॉमेडी लाए हन। अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो हमर वीडियो ला लाइक कर देहा, सब्सक्राइब कर देहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।